अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं थारा भाई राणा मोहम्मद रमज़ान राजपूत, ज़िला सांगड़ का रांगड़, ज़िला नौशेरो फिरोज का शहर पटीदन। पटीदन शहर में यो रांगड़ राजपूत की हवेली है, काले खां की। काले खां रांगड़ राजपूत गाम था जिनका, हाबड़ी गोत है, चौहान अग्निवंशी। तो पटीदन शहर में तकरीबन कोई 50 तै ज़्यादा हवेली हैं और ये रांगड़ राजपूतों की हवेली हैं और हम हर हवेली पर जाण की कोशिश कर रहे हैं, करेंगे। तो यो पटीदन शहर में काले खां, यो रांगड़ राजपूत की हवेली, और जो कि इस शहर में तकरीबन दो दफ़ा, तीन दफ़ा चेयरमैन भी बने। इस शहर के चेयरमैन जो कि कारोबारी शख्सियत, समाजी, सियासी, ज़मींदार शख्सियत और खिदमत गुजार शख्सियत, बड़े काम करे इसने, बड़ी खिदमत करी, इंतकाल हो गया। इसके बेटे हैं, पोते हैं। तो कुछ देर पहले हमने इनका बाड़ा भी दिखाया था। तो ये पूरी हवेली हम दिखावेंगे। दूर दूर तक चारों कानी इस इलाके में रांगड़ राजपूतों के घर हैं। तकरीबन 3000 के करीब उरा घर हैं। इसमें तकरीबन कोई 500-600 घर शेख, मुगल और मुख्तलिफ जो बिरादरी हमारी थारी बोली की, उनके भी हैं। तो ये हवेली है रांगड़ राजपूत राणा काले खां की। काले खां रांगड़ राजपूत बहुत मशहूर था और बड़ी खिदमत करी उसने। गाम था इनका हाबड़ी, गोत है इनकी चौहान। ये हाबड़ी में भी बड़े नंबरदार थे, ज़मींदार थे, जागीरदार थे। तो ये सात भाई थे। बिरानी में भी इनके घर हैं, इसके भाई के, और टंडो आदम में भी, कराची में भी। तो ये बड़ी हवेली है, बड़ी प्यारी हवेली है और बड़ी खूबसूरत हवेली है। तो यो काले खां की हवेली है और यो मस्जिद है उरा बाकायदा। ये मस्जिद है, यो हवेली है जो आप देख रहे हो। हाँ, यो गेट भी हम दिखावेंगे। तो मोहतरम जनाब चौधरी राणा मोहम्मद अकरम ठाकुर रांगड़ राजपूत, टंडो आदम बिरानी, छठे पत्थर, पूरा सांगड़ सिंध में मशहूर हस्ती है। उनका कुणबा ये उरा भी है, बिरानी में भी है, टंडो आदम में भी है। तो ये हाबड़ी गाम और इनका पाना जमा के, जमा के पाना है इनका। और इंडिया में हाबड़ी में चार मंजिला इनकी उठै भी हवेली थी और यो हवेली भी इनकी है जो आप देख रहे हो। यो गेट है, ये चारों कानी जगह ये जो नजर आ रही हैं, ये सारे रांगड़ मुख्तलिफ गामों के हैं। कोई हाबड़ी का है, कोई असंध का है, कोई बलोने का है, कोई रोड का है। तो यो आप देख रहे हो हवेली जो हमने दिखाने की कोशिश करी। यो है वही बात जो हम बात करें। 47 तै पहले हिंदू सिख थे उरा, जहाँ पाकिस्तान बना, यो भी हिंदुस्तान, इंडिया, भारत था। और जड़ा तै हिजरत करके आए, वो भी इंडिया, भारत, हिंदुस्तान था। उरे का हिंदू सिख उठै चला गया, उनने जगह मिली, ज़मीन मिली, जागीर मिली, शहर मिले, करोड़ों एकड़ ज़मीन मिली। वह जो छोड़ के गए, जो उठै तै आए, उनने उनकी मिली। तो बनिया था, कोई सिख था, मुख्तलिफ हिंदू धर्म और सिख धर्म की मुख्तलिफ बिरादरी। तो यो था अदले का बदला। तो यो बिल्डिंग जो है हवेली, यो हो सका किसी हिंदू की हो, ये छोड़ कर चले गए, फिर जो आए वो उनने मिली। तो यो है जी अदले का बदला। तो यो काफ़ी बड़ी हवेली है, काले खां की हवेली है यो। काले खां रांगड़ राजपूत था, इस शहर का चेयरमैन रहा, गोत जिनकी चौहान, गाम हाबड़ी। ये देख रहे हो आप, बहुत ही बड़ी हवेली है, पुरानी हवेली है। तो बहुत शुक्रिया, मेहरबानी जी।